अखंड हरियाणा देखण आले सारे दर्शकां नै मेरी तरफ तै राम राम, श्याम श्याम। उम्मीद करूँ हूँ भाई सारा ठीक ठाक होगा। एक बार भाई ये फोटो देख ल्यो, ये दोनों बहन भाई हैं। लड़का है, इसका नाम है चिरांश, और ये है इसकी माता, चिरांश की माता प्रिया। नाम बड़ा प्यारा है, लेकिन प्यारी बन नहीं पाई, ना तो पति की बन पाई, ना बेटा की प्यारी बन पाई, क्योंकि भई कुछ हालात ऐसे हो जाए हैं जिंदगी में जो इंसान नै इस कदर मजबूर कर देवे हैं, जो वो नहीं चाहवे वो भी उसनै करणा पड़ जावे है। और यो काम तो लेडीज के गैल हमेशा ते कदे दे होता आया है, क्योंकि उसकी कोई कदर नहीं हुई जिंदगी में, और कदर ते आहत होके इसने जो है अपने 2 साल के बेटे की जान ले ली। तो भाई वीडियो नै पूरी देखियो और बढ़िया लागै तो भाई कमेंट करियो। और इसते एक शिक्षाप्रद कहाणी है भाई, आगे चल के जो भी लेडीज इस परिस्थिति में आवे तो उसनै भाई सहन की कोशिश करो, ना कि इस तरह की हरकत करण की कोशिश करो। तो भाई यह है प्रिया और इसकी उम्र है 35 साल की, और इसके साथ में है, ये देख लो, इसका पति हरिओम नाम है। और भाई ये सोनीपत के मुंडलाना गांव के रहने वाले हैं। प्रिया जो है ये पानीपत के उगरा खेड़ी गांव की है। भाई इनकी आज तै 5 साल पहले में शादी हुई थी, 5 या 6 साल हो लिए ब्याह नै। भाई उम्र भी अच्छी खासी है, क्योंकि भाई उम्र के हिसाब से भी शादी खूब एज में हो रही है। न्यू कोनी भाई छोटी ब्याह दी, समझ ना थी। भाई इस उम्र तक तो सबनै समझ आ लेवा है। उस टाइम पे इसकी शादी हो रही है। और भाई ये जो है 2-3 साल इनका बढ़िया कट्या, सुथरा काम चाल्या, लेकिन वो कहा करे भाई घर के हालात कुछ इसे हो जाए हैं, आदमी जब बालकां आला हो जाए है तो घर में उसका काम नहीं चाल्या करे। तो भाई इसका घर आला ने सोची भाई उरा काम नहीं चलेगा तो ले बाहर कमा ल्याऊं, तो रोहतक जो है एक डिलीवरी का काम करण लग गया। भाई कुछ खेती बाड़ी थी, उसते घर पड़े था, भाई बालक पड़े थे घर में, कुछ काम चाले था, भैंस वैंस रखे थे, भाई थोड़ी बहुत खेती करे थे। तो भाई इसने सोची चल बाहर कमा ल्याऊं, डिलीवरी का काम करण लग गया। भाई घर में जो है कदे हफ्ता में आ जा, कदे 15 दिन में आ जा, धीरे धीरे न्यू है 2 साल तै इन दोनों में जो है नजदीकियां दूर होती गई भाई। क्योंकि देखो एक तो आदमी हालात कुछ इसे हो जा हैं भाई, काम का दबाव इतना हो जा है, आण के जो है रोटी बना के खाणी, आण के पड़ के सो जा है। तो कई तो इसे भाई आदमी हो हैं जो परिवार नै टाइम नहीं दे पाते, उसमें जो है उनका आपस में झगड़ा होया करे। देखो हालात कई तरह के हो आदमी के, जरूरी नहीं हो है एक का हालात होवे, एक भाई किसी और ते बतलावण लग गया तो अपनी घरआली ते बात कम कर दी, ये हालात नहीं हो सकते। लेकिन हर जगह आदमी एक जैसा मजबूर नहीं हो सकता, क्योंकि अगर शादी करी है, ब्याह करया है, तो कदर भी भाई आउण आले की करनी पड़ेगी। क्योंकि जो माँ बाप नै छोड़ के आवे है, अपनी बेटी जो माँ बाप नै छोड़ के चाले है, वो उतनी उम्मीद लेके आवे है, शायद माँ बाप जिसा प्यार मन्नै आगे भी मिल जा, तो मेरी जिंदगी भी सुथरी ढाल कट जा। तो भाई इसा ए कुछ प्रिया सोच के आई थी 5 साल पहले में। भाई नौकरी करण लग गया, धीरे धीरे बात कम करण लग गया। तो प्रिया बोली, या के बात जो बिना तो बात नहीं करता, घर पा आया करता भाई हफ्ता 15 दिन में, तो फोन चेक करण लागी। उसने जो है फोन चेक कर लिया, बेरा पाट गया भाई किसी और लुगाई के साथ यो बात करे है। या चीज जो है प्रिया बर्दाश्त नहीं कर रही थी। जब भी फोन करया करता, वा एक चीज कहा करती, उसने छोड़ दे भाई, घर बसाणा। तो वो न्यू कहा करता, मन्ने तेरा तो कोई मतलब नहीं है, मेरे दो बालक हो गए, मेरा वंश गया चाल, तेरा जी करे तू उत जा। तो भाई या चीज जो है हर लुगाई सहन नहीं कर पाती। और भाई मैं भी एक औरत हूँ, या चीज सहन करनी आसान नहीं होती हर लुगाई खातर, क्योंकि जो लुगाई माँ बाप ने छोड़ के पति की आस पावे है, वो पति इस कदर आके धोखा दे देवे है बीच रास्ता में, तो लुगाई के बर्दाश्त नहीं होया करे। तो भाई उसका भी कुछ ऐसा हुआ, उसका जो है दिमाग पे दिन ब दिन जोर जो है पड़ता गया, उसका दिमाग बिल्कुल सुन्न सा होता गया, सोचने समझण की शक्ति भी खत्म होती जाण लाग रही थी। फिर जो अभी घर में सास के साथ भी थोड़ी बहुत लड़ाई झगड़े होए जावे हैं, उस पर उसका डिप्रेशन में ज्यादा और भी ज्यादा दिमाग चला गया। फिर उसने एक दिन भाई सोचा न्यू तो बात नहीं बनेगी। देखो, एक माँ बेटा एक कालजा हो है, माँ का बेटा भाई अपने कालजा में तो काढ़ के माँ जन्म देवे है, बहुत मुश्किल हो जाए, उसके थोड़ी खरोच आ जा है तो माँ का मरणा हो जा है। लेकिन इसकी जो है हालात ऐसे बना दिए थे, इसका कोई दर्द नहीं हुआ था, चाहे बेटे का दर्द हो चाहे किसी और का, इसने कोई मतलब नहीं रह रहा था। इतने हालात, इतनी मजबूर कर दी थी या। तो भाई इसकी जो दादी है, चिरांश की दादी, ये खेत में चले जा हैं दादा दादी दोनों जने, और इसकी जो बड़ी बेटी थी वो एक स्कूल में भेज रखी थी, ये जो छोटा बेटा थी वो प्ले स्कूल में भेज रखा था गाम में पास में, आजकल प्ले स्कूल खुल जा गाम में उसमें। तो भाई जब वह स्कूल खेत में गए दादा दादी, तो इसने प्रिया ने जो है मौका मिल गया और चिरांश ने जो है अपने घर ने ले आई। घर नै ल्याके दिमाग जो है भाई, सोचण समझण की इसकी शक्ति खत्म हो रही थी बिल्कुल। एक ए चीज दिमाग में थी, अक बालक हो गए, मन्नै तेरी जरूरत कोन्या, बालक हो गए, मन्नै तेरी जरूरत कोन्या। वो जो इसका डिप्रेशन दिमाग उत्ते जगह डटा था, उस्से सोच पे इसने सोच ली भाई, करणा तो करणा, यो ए करणा भाई, इसके बालक खत्म करणे हैं। तो देखो भाई, बहुत बुरा करया इसने, लेकिन उस टाइम पर शायद बाहण की सोचण शक्ति खत्म हो गई थी, नहीं तो यो कदम माँ नहीं उठा सकती। तो भाई इसने लेके आई है, आके जो है एक दूध की बोतल भरी है और होदी थी, होदी में था 1.5 फुट पाणी, और होदी में जाके इसने डबो दिया छोरा, ऊपर नै उठणे ना दिया। भाई धीरे धीरे छोटा बालक था, 2-3 मिनट में जो है सांस लिकड़ गया इसका जी। इसने क्या करया, सोच्या मार तो दिया, बेरा पाटेगा इसने डबो के मारया है, तो बहुत बड़ी प्लानिंग सोची। वैसे इसका दिमाग खूब चल रहा था भाई, बाद में मरने के बाद में इसका दिमाग बहुत दौड़्या है। उसने जो है सारै कुर्सी धरी है, कुर्सी पे निप्पल धरी है, अक भाई बालक उरै बैठा राख्या था मन्नै, अर कुर्सी तै गुड़ के होदी में जा पड़्या। तो भाई होदी में डबो डाबो के जो है इसका गोबर की हेल भरी धरी सी, उसनै ठा के चाल पड़ी है। एक पड़ोसन मिली राह में, बोली, "ए बेबे, मेरा चिरांद सुत्या है, अर तू एक बार जाग जा नै तो मन्नै बता दिए, मैं इतनै गोबर गेर आऊँ।" स्याणी भी बहुत बणी है उसके बाद में भैया। फेर जो है पड़ोसन बोली, "ठीक सै जीजी।" तो आगे पाछे कैमरा में दिखै थी भई, आगे पाछे देखती जावै थी। घर नै आगी, दादा दादी उसतै पहले म्हां लिए, देख्या तो भाई पोता होदी में डूब रहा है। काढ्या, पड़ोसी कट्ठे हो गए। पड़ोसन आई, बोली, "आए, बात प्रिया तो न्यू कहवै थी, थोड़ा ध्यान राखिए, छोरा सुत्या है, our new लियो होदी में डूब रहा है।" उसका बाबू उधर फोन कर दिया, भाई पापा आ गया, गाम आले आ गए, सारे आ गए। दाग दिया है भाई, महज एक हादसा सा लागै था भाई, हो सकै है भाई, होगी कोई उक चुक। तो घर आला तो वह बात दोनों के आपस में पहले में ना बण्या करती, सांझ नै घर आला नै दिमाग लगाया थोड़ा, हाँ, कदे इस वजह तै तेरी भाई इसने छोरा ना मार दिया है, क्योंकि आपस में दोनों की बणे नहीं थी। फेर पड़ोसन की बात याद आई उसके, अक वा न्यू कह गी छुआ के गया है, अर छोरा तो कुर्सी पे बैठा राख्या था। तो भाई इस थोड़ी शक की गहराई में जाते जाते उस आदमी नै सोची भाई इसने कुछ ना कुछ करया है। फेर रही बात, दूसरे दिन जो है प्रिया उसतै लड़ के फेर अपने गाम चली गई बोरिया बिस्तरा बांध के, तो उसको और भी ज्यादा शक हो गया, कुछ ना कुछ इसा करया। उसने न्यू कही है, "ले तेरा वंश भी नहीं रहा, अर मैं तो या चाली जब तन्नै मेरी जरूरत ना है।" तो उसका घर आला का जो है थोड़ा शक ज्यादा हो गया, उसने जो पुलिस में रिपोर्ट लिखवा दी भाई। रिपोर्ट लिखते ही पुलिस घर नै आई। इब देखो भाई, एक हाउस वाइफ न्यू लगा लो, अपना काम धंधा भोली ढोली थी, इसी तेज भी ना थी। पुलिस दिखती ही जो है कांपणी छूट गई। कांपणी छूटती ही पुलिस आली भी भीतर लेके गई, पूछण लागी भाई। उसने जो है पहली चोटे सारा मामला बता दिया, रोवण लागी। मैं एक मजबूर माँ थी, जो भाई मन्नै मेरा वो कर्यो, जाम्योड़ा बालक मन्नै खा लिया, क्योंकि जब बाड़ खेत नै खाण लाग जाया करै ना, तो खेत नहीं रहा करै, और वो एक काम इस औरत नै करया है। तो देखो भाणो, इसा काम तो करणा तो नहीं चाहिए। उसने सिर्फ एक बात कही है, मैं इस घर में ब्याही आई थी, लेकिन मेरी कदर नहीं रही इस आदमी नै, किसी और महिला के साथ संबंध थे, मेरे तै न्यू कहा करता, "मेरे बालक गए हो, मन्नै तेरी कोई जरूरत कोनी है।" इसके कारण जो इसका वंश बेल मिटाया है कि इब रह ले, तू किसके साथ रहेगा और क्यूकर तेरा वंश बेल चलावेगा। तो देखो भाई, वो तो पुलिस जांच करेगी भाई, मैं स्थिति किसी थी, पागल हो रही थी, के कुछ हो रहा था। लेकिन भाई मेरी तो यह दुआ है भाई, एक माँ वा थी जो जबलपुर में अपने बालक खातर भाई लपटाई राखी, जब ताईं उसकी आखिरी सांस नहीं चली, अक मैं डूब जांगी, मेरे बालक नहीं डूबेंगे। और एक या माँ है जो भाई किसी मजबूरी में आके करया है या कुछ दिमाग पे कुछ असर था, इस कारण करया है। लेकिन जो भी होया बहुत बुरा होया भाई, भगवान उस लड़का की आत्मा नै शांति देवै। और इसमें आपकी के राय है, कमेंट करके जरूर बताइए। और वीडियो भाई बढ़िया लागे तो कमेंट और लाइक और शेयर जरूर करया करो। राम राम श्याम श्याम।